एक ऐसे युवा पढ़े लिखे प्रत्याशी सरपंच पद के मोर बीच में हवे, जोन हा एयरपोर्ट के नौकरी ला छोड़ के चुनाव लड़त हे और आने वाला समय में इखर मन के का कुछ उद्देश्य हे, यदि मान लो जाए सरपंच बनत हे तो का इखर मन के पहली प्राथमिकता रही काम बुता के, ओला हमन जानबो। और अतेक बढ़िया जो है नौकरी एयरपोर्ट के, ओला छोड़े के का कारण हे, काबर चुनावी मैदान में आत हे, एला हमन जानबो। तो राहुल जोशी हमर बीच में हवे, बातचीत करथन और का कहना है ये चुनाव ला लेके, कैसे चलत इखर मन के प्रचार प्रसार, सब चीज ला जानबो। तो बिल्कुल बने रहू हमर ये वीडियो में। तो शुरुआत करथों मैं गोठ बात के। सबले पहली तो आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में, जय जोहार है। बहुत बहुत धन्यवाद भैया। जी। मोर नाम है राहुल जोशी। अपन बारे में बताते हो, कहाँ ते हो आप मन हा, कहाँ तक पढ़े लिखे हो, का आप मन हा पोस्ट में रहे हो, बात एयरपोर्ट के जो है नौकरी करत रहे हो आप मन हा, तो कौन सा पोस्ट में रहे हो, काबर ऐसे चुनाव के मैदान में आप मन आए हो? मोर पढ़ाई लिखाई होए हे बीएससी मैथ्स से, गणित में, एमएससी फिजिक्स में और डीसीए करे हूँ मैं हा। और मैं चुनावी मैदान में ये कारण आया हूँ कि गांव के बहुत सारा समस्या है, ओकर लिए सरपंच के पढ़े लिखे होना बहुत जरूरी है। और जो हमर मांग है, है ना, अधिकार है, ओकर लिए लड़ाई लड़ना है। और हमर सब युवा भाई और हमर समस्त ग्रामवासी के सहयोग से मैं चुनाव मैदान में उतरे हूँ। और मोर जिंदगी के मेन उद्देश्य ये है कि गांव ला बेहतर बनान और विकास करन गांव के। और जी, तो आप मन एयरपोर्ट में नौकरी करत हो, तो कौन सा पोस्ट में रहे हो और वहाँ के काम से आप मन संतुष्ट रहे हो कि नहीं रहे हो? मैं पोस्ट निजी संस्था में रहे हूँ और काम से भी संतुष्ट रहे हूँ, बट मोला ऐसे लगिस हे कि गांव में रह के जनता के बीच सेवा करना ज़्यादा अच्छा है। ये सोच के मैं चुनावी मैदान में उतरे हूँ और हमर गांव के जनता जनार्दन के भरपूर मया, दुलार और सहयोग मिलत हे। और मैं निश्चित रूप से चुनाव जीतहूँ, ऐसे उम्मीद है। जनता जनार्दन मोला भरपूर मया देथे, आशीर्वाद देथे, अउ जरूर मोला गांव के सरपंच बनाही। अपन गांव के बारे में बताहू आप मन ह कि ये गांव जो है, कौन से जिला, कौन से विकास खंड में आथे और गांव के जनसंख्या कतेक हे? मोर गांव के नाम है ग्राम बरौदा, रायपुर जिला, अउ विकास खंड है आरंग। अउ यहाँ के जनसंख्या लगभग 5 से 6 हजार। जी, अभी आप मन ह प्रचार प्रसार बर निकले हुए हो, तो प्रचार प्रसार में आप मन ह जात हो तो का रिस्पांस मिलत हे, जनता मन का कहत हे? जनता के भरपूर मया, दुलार, सहयोग, आशीर्वाद, भरपूर मया मिलत हे। और निश्चित रूप से हम चुनाव जीतबो। हमर गांव के जनता भरपूर मया देवत हे। राहुल भैया, राहुल भैया। आप मन के परिवार में कोई ऐसे पहली सरपंच रह चुके हैं या कुछ ऐसे राजनीतिक क्षेत्र में कोई रहिस हे? नहीं, मोर परिवार से मैं पहली व्यक्ति हूँ जे राजनीति के क्षेत्र में आया हूँ और जनता भरपूर मया देथे, एकर कारण मैं राजनीति के क्षेत्र में आया हूँ। मोर चुनाव चिन्ह है 1 नंबर चश्मा छाप, और मोर गांव के जनता भरपूर मया दिही, आशीर्वाद दिही, ऐसे उम्मीद है मोला। मान ले जाए आप मन सरपंच बनत हो तो का चाहत हो आप मन, का कराना चाहत हो सबले पहली? मोर गांव में भैया शिक्षा के स्तर बहुत गिरे हुए है। अब ये शिक्षा के क्षेत्र में मैं बहुत अच्छा, मतलब लेवल बढ़ाए के कोशिश करहूँ। और मोर गांव के लइका मन के भविष्य के लिए मैं स्कूल और गांव में जितना विकास के बात है वो सब चीज ला करहूँ और विकास करहूँ। जी, जैसे आप मन ह सरपंच चुनाव लड़ना है करके, कब से सोचत रहे हो आप मन ह? अभी अभी आप मन के दिमाग में है कि नहीं, पहली से सोच रहे हो आप मन ह? नहीं भैया, मैं हा सोचे रहे हूँ कि अपन जॉब करना है और अपन जीवन यापन करना है, लेकिन जनता के प्यार और आशीर्वाद भरपूर मिलिस मोला, ये कारण मैं क्षेत्र में उतरे हूँ। बचपन में मोर माँ के निधन हो गए और पापा भी नहीं है। अभी मैं मोर भाई भाभी के साथ ही रहता हूँ। पूरा गांव मोर परिवार है। जी, आप मन के माता पिता नहीं, ऐसे कहत हो, आप मन हा अच्छा खासा पढ़ाई लिखाई करके एयरपोर्ट में नौकरी भी करत रहे हो और आप मन के भैया भाभी मन के जो है आशीर्वाद से आप मन हा ये मुकाम तक पहुँचे हुए हो। अब चाहत हो गांव के जनता मन के आप मन ला आशीर्वाद मिले, तो गांव में ऐसे आप मन हा जैसे बात करबो तो घूमत होहू, तो ऐसे प्रमुख का मुद्दा ला लेके बातचीत चलथे गांव में? गांव में बहुत सारा मांग है, वो सब मांग ला पूरा करबो, है ना। सरपंच कहीं ना कहीं थोड़ा कम पढ़े लिखे रहिथे, त आवाज़ उठा नहीं पाए, और ये चीज़ ला बेहतर बनाए के कोशिश करबो, और पूरा गांव मिल के हर चीज़ ला बेहतर करे के कोशिश करबो। जी, जी। तो बहुत बहुत आप मन के धन्यवाद है। हमन और लोगन मन सन बातचीत करबो और का कहत ओला भी जानबो। तो बिल्कुल आप मन प्रचार प्रसार में लगे रहो भाई, और हमन और बातचीत करबो दीदी मन सन। घाम बहुत हे, तइसे लगत हे, चश्मा पहिने हो। हाँ। है नी? बिकट घाम लगत का? हाँ। का माहौल कइसे हे ए बार चुनाव में? बहुत अच्छा है, राहुल भैया के ऊपर बहुत भरोसा है कि चुनाव में जीत जाही करके। जी, आप का कहना चाहो दीदी? अब राहुल भैया जीतना चाहिए भाई, गांव के विकास के लिए बहुत कुछ सोचे ना हमन हा कि अच्छा बनाए वो हा। अउ मतलब हमर ओकर पूरा सपोर्टिंग है भाई, हमार राहुल भाई जोशी अच्छा है। हाँ। जी, जी। हाँ। का बोलना चाहो आप मन हा दीदी? यही राहुल ह आवे चुनाव में ए बारी के, काबर कि अभी के नवा युवा मन ला ना ओकर जरूरत हवे। अच्छा, आप हाँ। के चश्मा बहुत बढ़िया दिखत हे। हाँ, ए चुनाव चिन्ह के प्रतीक हरे। क्या बात है। हाँ। कइसे दाई? हाँ? नवा चश्मा लगाए हस? हाँ, राहुल बेटा हमर सरपंच बनना चाहिए। अइसे? हाँ। काबर सरपंच बनना चाहिए वो हा? हमर घर पूरा चलाही बेटा। हाँ। हाँ। जीतही त बने काम करही। हाँ, हाँ, कार नहीं करही। हाँ। दूसरा अगले आदमी बन गए हे। हाँ। 10 साल ला, 4 साल ला, 5 साल ला, एको कार नहीं गने, ओला बनना चाहिए। अइसे? हाँ। तोर आशीर्वाद हे? हाँ, मोर आशीर्वाद हे। दाई आशीर्वाद देवत हे धनेश्वर राहुल जोशी ला और गांव-गांव में प्रचार प्रसार के काम जोर शोर से चलत हे। अलग-अलग प्रत्याशी मन हा घूमत हे गांव में और अपन पक्ष में वोट मांगे बर मतदाता मन के पास जात हे। बाबा, का बोलना चाहू आप मन हा? हैं? का बोलना चाहू आप मन हा? हमर राहुल भैया जिंदा दे। और आप ला बहुत बहुत धन्यवाद। मैं तोर बहुत बड़े देखता हूँ मैं आपके, है ना, बहुत सारा गाना जो गायक है ओकर मन के आप मन बढ़िया इंटरव्यू लेता और आप ला बहुत बहुत धन्यवाद। मैं कइसे आदत व्यवहार कइसे हे राहुल के? तो हमर भतीजा है और बहुत बढ़िया लड़का है, पढ़े लिखे है। गांव में पहला आदमी है जो अतका पढ़ लिख के नौकरी ला छोड़ के समाज सेवा करना चाहथे, गांव के विकास करना चाहथे। हम गांव वाला मन ला आपके चैनल के माध्यम से ये निवेदन करबो कि हमर राहुल ला प्रचंड बहुमत से विजयी बनाए। अउ आप मन सहयोग करत हो, ओकर ले बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद आप मन ला। जी। युवा प्रत्याशी हरे तो युवा मन से भी हमन बातचीत करबो, युवा मन का कहत हे सुनथन। जी। का बोलना चाहू भैया, युवा जो चेहरा है ए बार मैदान में, का लगत हे? मैं यही बोलना चाहूँ कि मोर युवा मन के कहना है, इतना इतना फैक्ट्री खुलत हे नया रायपुर में, बहुत बड़े बड़े साइट है, इतना पढ़े लिखे सब लइका मन है, ओला जॉब दिला नहीं पाते, प्राइवेट जॉब नहीं दिला पातस। मोर गांव में खुले हे बड़े बड़े कंपनी, सब चीज, ओमा जॉब नहीं दिला पातस। त हमन सोचेन कि युवा लाबो, युवा समझही हमर बात ला। जी, जी। ए पाए हमन हा बोलेन कि भैया तोला आए लगही मैदान में, वो सब हमरे मन के कहे म आए भैया मैदान में। बढ़िया है भाई। हाँ। तो प्रचार प्रसार के काम चलते हे और हमन और बातचीत करबो प्रत्याशी से। का बोलना चाहू अभी अब? बस मैं मोर गांव के जो युवा लइका हे, उकर मन के हक, रोजगार के लिए लड़ना चाहत हूँ। बहुत सारा कंपनी है हमर नया रायपुर परिक्षेत्र में, तो वहाँ रोजगार उपलब्ध कराहूँ मोर गांव के युवा लइका मन बर। अउ निश्चित रूप से महिला मन इधर उधर सब जाथे, ओमन ला रोजगार देवाए के भरपूर प्रयास करबो अउ अपन गांव ला विकास के ओर एकदम अग्रसर करबो। जी, वादा के जैसे हमन बात करबो, कई ऐसे जो है प्रत्याशी मन हा वादा करथे जब मैदान में उतरथे तो, लेकिन जीते के बाद कई ऐसे वादा पूरा भी नहीं हो पाए। तो आप मन का गारंटी देना चाहू, कैसे विश्वास करही जनता आपके ऊपर? हम हा संकल्प पत्र निकाले हन हमर गांव के जनता के लिए, अउ वो सबके आशीर्वाद से वो निश्चित रूप से पूरा होही। अउ मोर गांव में मैं स्कूल में कक्षा 1 से लेके 8वीं तक निशुल्क कोचिंग के व्यवस्था मोर द्वारा करे जाही। अउ मैं खुद बीएड करे हंव, त लइका मन के शिक्षा में बहुत ही अच्छा सुधार होही ए साल। मैं मोर गांव के जनता से अपील करत हंव हाथ जोड़ के कि मोला एक बार आशीर्वाद दे सब झन जुर मिल के, अउ मैं निश्चित रूप से हर कार्य ला एकदम ईमानदारी अउ दिल लगा के करहूँ, ये मोर वादा है जनता से। अउ एक एक आदमी के हक अधिकार के लिए मैं लड़हूँ। जी, बहुत बहुत शुभकामनाएं भैया आप मन ला। तो और भी देख सकत हो यहाँ जो है प्रचार प्रसार में सब उतरे हुए हैं, दीदी मन ह, दाई मन ह, और उखर मन से और भी हमन ह बातचीत करबो एक आध झन मन से। और का कहत हे, बढ़िया फबत हे चश्मा में ते ह वो। कैसे, का बोलना चाहू राहुल के बारे में, कैसे आदत व्यवहार है? आदत व्यवहार ठीक है भैया। हाँ, हाँ। ठीक है, राहुल भैया ल जिताना है। जीतही त काम बूता करवाही गाँव में? हाँ, करवाही, करवाही। हाँ, विश्वास है? हाँ, पक्का विश्वास है। तो कौन गाना गाही? गाना गाओ एक आध ठन। मोला नहीं आवा भैया, नहीं आवा। दाई हे, एती देखा टुकुर टुकुर मोला। दाई, का बोलना चाहबे? आशीर्वाद हे कि नहीं हे? आशीर्वाद हे। मोर ऊपर कि काखर ऊपर? हाँ, सरपंच, पंच बने तेकरो अउ तोरो। सबके ऊपर आशीर्वाद हे। सबके आशीर्वाद, हाँ। सबके। एक जगह सबके। गाना उना आथे गाय ला? नहीं आवे, गाना गाय ला आतिस तब काबर? बढ़िया गाना गाथे कहाँ तोला? उही गाथे, उही हे। कोन छाप में खड़े हे ता? छाप ला जानथस एखर? हाँ, ये दे। काय ये दे? चश्मा। चश्मा? गा दे बढ़िया हो। ओकर बारे में कुछ गाना चाहबे? गाना नहीं आवय हमला एको ठन। चलो ठीक हे। तो देखिए संगवारी हो, हमन हा गांव में पहुंचे हन, बरौदा गांव में, और चुनावी माहौल गर्मा गर्म हे। अभी गांव गांव में पंचायत चुनाव के जो है सरगर्मी तेज हो चुके हे। जैसे जैसे चुनाव के तारीख नजदीक आवत हे, हर गांव में यही स्थिति हे और अपन अपन पक्ष में वोट मांगे बर गांव के गली गली में घूमत हे, जनता मन के आशीर्वाद ले बर प्रत्याशी मन ह। तो मैं अभी पहुंचे रहे हूँ बरौदा गांव में। राहुल जोशी जो है प्रत्याशी है सरपंच पद के, तो बातचीत करेन उखर से और उखर विचार ला जाने हन, गांव वाला मन सन बातचीत करे हन, ओमन भी जो है का किस्सा अपन सुने हो। तो एकर साथ मैं वीडियो ला आखिरी करत हूँ, देखत रहो अपन हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।